अरे रेमटी, कोनो ल कोकरो से मया हो जाथे त कइसे लागथे? ओला भूख अउ प्यास कुछु नी लागय, रतिहा म नींद तक नी आवय। दिन भर खटिया म छटपिट छटपिट करके करवट बदलत रहिथे। लेकिन ये सब चीज ल तैं काबर पूछत हस रे बुधारिन? तहूं ल कोनो लड़का पसंद वसंद तो नइ आ गे हे ना? अब तोला मैं का बताओं रे रेमटी, मोला तो एक झन अइसे लड़का प्रपोज करे हे ना कि ओह तारीफे काबिल हे। ये तो अच्छा बात हे। त तैं का कहे रे? मैं कुछु नी कहे रे, मोला न ओतका टाइम न कुछु समझ में नी आत रहिस कि मैं का जवाब देवंव कहिके, अउ मैं हंसत भाग गेंव मिल ले। देख रे बुधारिन, बगैर सोचे समझे ना झपा मत जाबे, आजकल के टूरा मन बड़ा दगाबाज होथे। फिर न रेमटी, मोर मन ह ओकरेच कती जावत हे। अब तो गय, तैं फंस गय, अब तोर कुछ नहीं हो सकय। नहीं, अइसे कइसे फंस जाहूं मैं ह? मैं ह रे रेमटी, बगैर जाने समझे ना नइ झपा जाऊं। लेकिन मैं ओकर बारे में जांच परख कइसे करंव रे, तहीं बता न, कुछ आइडिया दे ना। तोला तो भारी एक्सपीरियंस होही एकर बारे में। कइसे? मोला छत्तीसा समझे हस का? नहीं रे, मैं तोला छत्तीसा नहीं समझत हंव। मैं ह तोला एक कहत हंव कि एकर बारे में तोला जानकारी होबेच करही, अइसे कहिके। अगर कोनो टूरा के बारे में जानना हे ना, त सबसे पहली ओकर दोस्त ले सेटिंग कर। त ओकर लंग मीठ मीठ गोठिया के ओकर बारे में पूछ, त ओह पक्का बताही। हाँ, तैं ठीक कहत हस रे, भइगे मैं अइसे करहूँ। कइसे रे कलुआ, तोला 2 दिन देखत होगे बेटा, भारी आजकल चेंजिंग चेंजिंग लगथस तैं ह। का चेंजिंग बे? वइसे हे कहाँ? मोला तो नहीं लगे भइया कि मोर में कुछ चेंजिंग होय कहिके। ये सब तोर आँखी के कसूर हे बे, तोर आँखी उल्टा सीधा देखत हे। नहीं बे, पहली अपन थोपड़ा में पानी वानी मार, ओकर बाद देख के बता, मैं पहली भी शाहरुख खान कस दिखत रहेंव अउ अब भी शाहरुख खान कस दिखथंव। नहीं बे कलुआ, लेकिन पहली ले ना थोड़ा चिकनाय हच। काबर जानथस, अब थोड़ा उज्जर उज्जर दिखत हच ना बे। अरे खरखेसवा, मोला ना बिकट डर लागत हे रे। काहे बे, तोला काबर डर लागत हे? अरे हमर मोहल्ला के बुधारिन टूरी नहीं हे रे, जेकर घर हा वो आमा पेड़ में हे। हाँ तो, काय हो गे ओला? मोला ना ओकरे से मया हो गे बे। काली शाम के ना मैं ओला प्रपोज करे हंव, लेकिन डर ए चीज के हे कि वो जाके अपन घर में बतावे मत। तैं ह सबसे पहली मोला ए बता कि ओ टूरी तोला का जवाब दिसे? कहे बर तो कुछु नहीं किसे भाई ओहा, लेकिन हंसत भाग गइसे। हाँ बेटा, तब तो हरा झंडी दिख गे हे। मजाक मत कर न बे खरखेसवा, सही सही बता न बे। कई झिन टूरी अइसे होथे बेटा, कुछु नहीं कह सके ना तो हंस के अइसे भाग जाथे, लेकिन मन में ओकर लड्डू फूटे हे। देख रे, तोर कहना सही हो जातिस त मजा आ जातिस। मोर कहना सही हे रे, पर ददा हा डंडा धर के मत आ जाए कहिके। चिंता करे के कोनो बात नहीं हे, हंसी मतलब फंसी, ओह घर में जाके कुछु नहीं बतावे। चल ठीक हे भाई, देखथन। एका रोनहू वाला कहिथस बे, चल भाई देखथन कहिके, थोड़ा बने कहे कर ना। मया करे हस बे मया, कोनो गुनाह तो नहीं करे हस। चल जा घर, आराम करबे, अउ जवाब के इंतजार करत रहो। मोर मन ह तो दिन भर ओकरे कती जाथे, का आराम करहूं? हाँ तो जा साले, कांदा खा के मर जा, तहाँ पा जेबे ओ टूरी ला। ले, तैं कहत हस तो इंतजार कर लेथंव ओकर जवाब के। ओ करीना जइसे माल ला, तोरे चक्कर म छोड़े हे वो, करीना जइसे माल ला। वो दे रे रेमटी, दोई टूरा हरे, मोर वाला के संगी। अरे, वही हरे। एकर नाम हे खरखेसवा। एला मैं अच्छी तरह से जानथों, काबर के एह तो मोर मयारू ए। एकर मने मन महू बहुत प्यार करथों वो। ए रेमटी, त तो बात बन जाही वो, ओला बुला ना, अउ ओकर बारे म पूछ। ए खरखेसवा, एती आ तो। टूरी मन मोला काबर बुलाथे? जाय म का हे, देखत हूँ का कही तेला। बता, काय हो गयो, काबर चिल्लात हस? तैं भारी डब्बी टाइप बात करत हस। अरे कहाँ डब्बी टाइप हो, मोर गोठ बात इसने हे तो। ठीक हे, ठीक हे, दे बुधारिन के थोड़ा प्रॉब्लम ला सॉल्व कर तो। हाँ, ले बताओ बुधारिन। बात अइसे खरखेसवा, तोर संगी कलुआ हे ना, ओकर से मैं बिक्कट मया करथों। ये तो अच्छा बात हे, मया करना कोई गुनाह थोड़ी हे। फिर मोला थोकिन ओकर आदत के बारे में बताते। ओह तो एक नंबर के लड़का हे, ओकर म कुछु प्रकार के कमी नइ हे। तुंहर जोड़ी भी एक नंबर के रही, कलुआ संग कलुआइन। एमे हंसे वाला कोनो बात नइ हे, मैं नियम धरम के गोठ गोठियाथंव। ओह मोला धोखा थोड़े दिही खरखेसवा। नहीं, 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 धोखा वाली बात ला तो तैं अपन दिमाग म मत ला, काबर ओह धोखा तोला कभू नइ देवय वो। ए खरखेसवा, तैं दूसर दूसर के काम बनाथस, अपन बर सेटिंग कब करबे मोला? तैं तो मोर जाने जिगर जाने मन अस, तोला सेटिंग करे के का जरूरत हे? तो तैं ह जाके मोर तरफ ले हाँ हे कहिके कहि देबे न खरखेसवा कलुआ ला। ठीक हे वो बुधारी, मैं ह जाके कहि दहूँ, लेकिन तुमन मिले बर आवा बगीचा म, हाँ, तैं अउ रेमटी, अउ हमू मन, मैं अउ कलुआ आबो। हव।